घणी बार लगा दी, गर्मी हो रही है। अरे, धोक मारो आजो, धोक मारो बेटा। उन्नै कह दे ना बन्नो नै, पल्ला कर लेगी। पल्ला कर ले बेटी। ए धोक मार बावड़ी, जोर तै मारो। ये खेड़ा जोड़ी बनाई राखी। मेरा जोड़न तो गेल ले आइए कोन्या तू, हम भी मार लें धोक, बता। हाँ बेटी, या कमी तेरी सै नै। मेरी कमी क्यों सै? और के? हैं? अभी भाई नै गेल लिया। देश में ना के तो काम सौंपे जाएंगे जब तक। खुश रहो बेटा। हाँ। मेरे बाबू के मरवाई कोनी थी के धोक जोड़े तै? मरवाई थी। तो के हो गया? बोहड़ कै कोनी मार सकते, हैं? देखे, यो तो ही बाप आड़ी बात। मार दे बेटा धोक, मार दे, आ तो रे, आ जाओ, आ जाओ। और के? मार लो जी, मार लो धोक। मेरे ताई बाला आई कोनी के? अरे तू बन के जी। आई बाला खेतां में बिजी हो रही सै, ठीक सै, बहुआं की गेल्या जा तड़के। रूसणी भी सै वाली, तेरी माँ को मारा आई कोनी, गीता में तो मैं भी कोनी हूँ थारे ब्याह में। पड़ी रहेगी नू। और रात कोनी ब्याह आ गया नै। हाँ। सारे काम ठीक हो गए नै। इब तो और भी बालक ब्याहने। हाँ, सही बात है। देखिए ना। फिर काम पड़ेगा। छोटी मोटी रूसा मनाई तो चल जाया करे जी। हाँ, या बात। अरे ब्याह में घणे मुंह बना के नै बैठे हैं, हैं? अक पां पकड़ेंगे थारे। आजकल कोई किसे के पां ना पकड़ता, के ब्याह रुक जा पर मार। मैं रीना नै कहूँ थी, बोली रीना, मन्नै भी राहड़ा बरतावा का। बोली ना माँ, जाया बिना के सरै है, काम छोड़ के नै अर भाजी जांदी, आगी बुआ। माँ, फिर उरे क्यों लड़ाई करण लाग रहे हो? घर नै जा कर लियो बात। बेटी, लड़ाई कोनी है, बात पे बात तो कही जागी। अर वा एक बुलाओ सेती है, तेरी भाभी अर मैं दोनों उड़ै खड़ी पाया करदी। अर आज आण जोगी कोनी, न्यू बेरा नै देही दान दुखावै सै। आणा कोनी था उसनै, खुद भी कोनी आई अर ना बहू नै भेजी। ए माँ। हाँ। इब आड़े सारे लपोसे तारेगी के? चालो तावले करना है, भूख लाग रही है करड़ी। पहले ए कहूँ थी, मन्नै किमे खा लेण दे, फिर चलेंगे धोक मारने। बोली ना, बिना खाए धोक मारया करै। ए बेटी, कसूती भूखड़ सै तू तो। आजा लड्डू खाइए। हाँ, चल, चल, तावला। हाँ, तो यार, मन मावा लेगी लड्डू, बर्फी, किमे आ जाओ भाई। ऐसा है भाई, काम करे तो भूख भी ए माँ, किसे नै थोड़ी फालतू लाग जाए, किसे नै कम लाग जाए। फालतू तो काम करणी घणी लाग गई बेटी। हाँ, तो फिर बता। धंधा फूक। ओहो, नैन नै पकड़ी राखी है, क्यों? के करूँ, तमाखू घणा कड़वा सै, सो कड़ै ल्याया है बेरा ना। कड़ै तो किमे विदेश तै ल्याया कोनी, सै तो उरै का के। गुड़ कोनी गेरा इसमें घणा। हाँ, इतना क्या? गुड़ बराबर का गेरा ना जी, तमाखू बढ़िया आ रहा था। और भी देख्या रे घर में भी, किमे काम धंधा। वो प्लेट खोगी बताओ, 21 तो टेंट आला का हिसाब कर क्या, और वो प्लेटां के पीसे भरने पड़ेंगे। अरे उसका पावन का खोगी थी वो, आपणा तो वो झूठा नाम लगावै सै वो। तो लावै है तो लाग गया ना नाम है, पीसे तो भरने पड़ेंगे। क्या पहली न्यू कह वे कम सै। क्या, क्या के लंबा कुहा दूंगा। कह दे नो ना। कोई कोन दे पर रपिये। पड़े कोन के तो रुखा लागे सै। मन्नै तो देगा रपिये, वा छोरी जा, वो टेऊ अड़्या खड़्या सै। इब तो छोरी ब्याह में आ री थी, और 5-4 दिन रुक जा रे। छोरी तो खूब रुक जा रे, वो बीन राजा भी रुका है। न्यू कह इसका म्हैस आथल सै, माँ म्हैस आथल है, 4 दिन हो गए, ताई काढ़्या था दूध। तन्नै तो बयाना भी कोनी भरना आया वहाँ। अर मैं उस दिन न्यू कुहाई थी, अक भैंस आथल सै ना, छेती बैठा लियो। तो और 2-4 दिन रुक जा रे, बात छोरी। मैं बताऊं, अपणा काम अपणा चल रहा सै, ब्याह दी थी आधी। अर न्यू कह अगर ले जाऊं दे सुथरे लाग्या रंग बटेऊ, अर तड़के बेआदरी करके अपणे घरां छोड़ देने, तो ब्याह छोरी बाहर हो जा। मैं तो राजी सूं बातां, काम कर लूंगी स्याणा। वो तो छोरी आंदी जांदी सुथरी लाग्या करे है। वा तो ठीक सै। फिर? इब आ री थी, रोज थोड़ी आ जा सै। देखी जागी, आ रही सै ना आ रही है, फिर तड़कै यानी स्याणे बाप रंजन के जापे धापे भी फिर आया के कहते रुपये? पीसे दे दे मन्नै 5-4 हजार है रुपये के, तैं तो और गुज्जर झगड़ा छोड़ दे है। फलाना न्यू था, धकड़ा न्यू था, मुकड़ा न्यू था। बात तो इधर कितनी मरवा ली और काम वाली जान में आओ कोनी। ये भी गिण के देगा, बिना गिणे दे दे, मैं धर दूं भीतर। चार के पाँच ले तो। वो ना, ना, रहने देने थे टेंट आला के, वो सारे न्यू थोड़ी जा। रहने दे, रहने दे, मेरे पकड़ने पड़ते और ये मेरे लिए गोजी में थोड़ा डटेंगे। गोजी में तो ले, काम चलना चाहिए, इनका तो यो है। तो चार की गई थी, पाँच दे दिए। बस ठीक। और जरूरत है तो और लीजिए। 1100 तो दूंगी बटेऊ नै टीका काट के, और 1100 छोरी नै दूंगी, देख लियो। अरे छोटा मोटा और भी लेना देना रह जाए। चिंता ना करे, सारे काम सुलझ जाएंगे। और उन बहुआं पै दिवा दिए 100-100 रुपये। उन छड़ा मैं के कह सकूं, मैं ब्याह में घणा खर्चा लग गया है, इब थम ही दो अभी, इज्जत अपनी बनेगी। लग ही जागा। और के, 200-200 दे दो फिर 100-100 के। ले। हाँ, ये न्यू सै ना बहू के कड़ै तै ल्यावां इतने इतने पीसे, न्यू बताओ थम। ना, इब तो दिवा दी, तो 500-500 करवा दी, किमे आट कोनी। ठीक। के रोज थोड़ी बणा सै ब्याह। ना, सही है। ठीक सै ना? राजी करके कर लूंगी बटेऊ नै भी। ठीक सै। छोरी नै भी। उननै तो तीर तागा भी घणा बांध्या सै। ब्याह तो न्यारा 1100-1100। इब आए होए जी, दो चार दिन तो डटे जाओ ए। घणा ए तगाजा कर लिया तमने ते। कह दे प्रीति। भैंस आली दिक्कत है जी, और ये तो कोई दिक्कत कह दे। तो भैंस आली है तो इसा तो धार डोकी का आपने भी करना चाहिए। आथल हो रही हिण गए। तो ना काढोगे तो आथल ए होगी, हैं? तो ड्यूटी पर जावां जी, भैंस का करां। एक आधी बार का तो होना चाहिए। आजा तू भी। हैं? कर सुन तू भी। कर दिया मामा, मैं तो दूसरा ही सुन करूंगी। यो तो तेरा एक करया मानना इन्ना। मान लिया होगा जी। ना, बतेरे दे दिए जी, दे दे। मान सम्मान। नहीं। रहने दे ना भाभी। ना, रहने दे, क्यों? ले, छोरी से तू ते। लो जी। ले मधु, तुम भी दे दे बेटा। तगाजा ते घाल दियो बोहड़ के, फेर न्यू कहूँ हूँ मैं, हैं? थारी मामू ने कह दिया करो, वा काढ लेगी धार धूर, न्यू धारा का खिंचड़ा ना करवाया करो छोरी पे। काम तो भूल गई बेटा। चलो ते कोई बात ना माँ, फिर बुढ़ापे में भूल चूक तो होंदी है, जांदी रहा करे। बटेऊ के बुरा मानना है? कोने माने ना जी बुरा? ना जी ना, बुरा मान्या करे। ए माँ, ये तेरे लिए सोण शास्त्र हो गए हो तो मैं मेरे लिए कर लियो। कर ले बेटी। कई बार प्रीति बताया करे जी, अक आपका मूड और आप कई बार गर्म घणे हो जाओ, हैं? तो बटेऊ जो ससुराड़ में आया करे ना, तो सीळा करके भेज्या करे। ये तो ये। वाह भाई। और के? अच्छा। न्यू बना के सीळे होते आप। न्यू सुथरा लागे बेटा, नाराज ना होइए। यो काम तो सही कर दिया भाभी तुमने। है ना? अच्छा। हाँ। ठीक है, सुहाग भाग बना रखे, थारी जोड़ी बनाई रखे। ठीक से जी, बुरा बारा ना मानियो, किमे गलती सलती होए तो माफ करियो, हैं? डोले डाले गाड़ी में धर दिए गए। हाँ माँ, सारे पहुंचवा दिए। थारा बेटा धरन लाग रहा है। ठीक से। ठीक से भाभी, ठीक है भाभी। यो कालजे में सिलग होई है, खा खा के लाडू कति भीतरला भर लिया था। इतनी तिस मन्ने जिंदगी में ना लगी, पानी में तो ना मिटे मैं तिस। सासू की, मैंने के सांझी लेट जाएगी। हाथ ना ला दिए, बता दिया ले। मैंने कुछ छोड़ नहीं। हाथ ना ला दिए। बटेऊ वगैरह बैठ कर पी गया, पी ली होगी ना तने? मन्ने ना पी, आज एक हफ्ता हो गया, लगन आने तो पहले पी थी, और नेम लगा आज तक का। हाँ तो कोई बात कोना, या तो मैं पीऊंगी। अरे तो सारी थोड़ी टोकेगी। सारी पी लूंगी, या तो भरी थी, आधी तो पी ली, आधी और पी लूंगी मैं। अरे रांड है, मैं न्यू कहूं सूं, या बटेऊ चटेवा खातर ल्या राखी थी, है ठोकगी तो इसने। तो प्यारे पति देव, बटेऊ चटेऊ सारे जा लिए, ठीक से? अरे मन्ने बेरा है, सांझ ने दारू मिला के इसने तू ही पियोगा, तो आज बटेऊ तू मन्ने मान। फिर तू सांझी लेओगी? बावली बूच हो रहा है, लेओगी ना लेओ ना लेण दूं, ठीक से? मन्ने बेरा तू दारू की बात कर रहा है। अरे तो नहीं तो कहूँ, मैंने कहूँ हार रहा हूँ भगवान के। खुद मस्तार लिया था ना तेरे भाई के ब्याह में, तेरे जिसे लंगोड़े बुला रखे थे, ठीक से? मूत पिए बिना वे बात नहीं करें, मूत पिए बिना वे नाचे नहीं, हैं? इसे यार दोस्त होया है। सारे मनदीप के यार थे, मेरे तो आँखां में कहीं कोन लिकड़े थे कदे। अच्छा, अशोक अशोक करते हांडे थे वे। अरे वो तो बड्डा भाई हूँ ना, तो फिर? इज्जत का मारे। रहण दे इज्जत, इज्जत करे ना तेरी, तो तेरा आगे मूत पिए ना हांडे वे, तू ही मूत सप्लाई करा था अंदर ले लिया के ने। अच्छा, न्यू बता दे, कच्ची कांड में कौन पियो है भाई, जिसका कोई मर रहा वो दारू पियोगा? अरे ब्याह था, फिर के बात होई, पी ली तो। अच्छा, और लुगाई अंदर ना पी किसे ने, वे के ब्याह में ना शामिल हो रही थी। रहण दे, आधा तो ज्यादा इसी थी तो बियर पी रही थी। हाँ। बकवास करने की जरूरत ना है, ठीक से, वे भी उन लंगवाड़ा की लंगवाड़ी होंगी, जो सी बियर पी रही थी, ठीक से, मन्ने ना बेरा लागे ना तो हाथ पकड़ के ना काढ दूं ना। हाथ ना ला दिए। ले, एक गिलास तो घाल दे यार, समझा कर तू। क्यों, के सौदा है भाई? लेनी है। सुन मेरी बात, इब क्या करूं इसका? तो देऊं थी मौके पे तो तने हाँ कोन भरी था ने, मौका चूके पाछे माणस न्यू पछताया रहा, जो करीब तू पछतान लाग रहा। एक आंध तो देख भी ना लिए बेटे। 2 लीटर थी। हाँ, ले बस। या थोड़ी बार में तने या भी नहीं पावा, एक राउंड और बाहर ती का काट्या, इतने बोतल खाली करके दे दूंगी, जा। सारा सामान धरया है बे, ला क्या रूंगे, सोऊंगा। सोऊंगा। कोई ना, मैं बाहर ले जाके पी लूंगी, ले गिलास उड़ धर देना। घाल तो दे यार, थोड़ी सी। बकवाद करने की जरूरत ना है, रू भी ना। हाँ। बोतला का टोटा हो रहा था, माँ कंधी हांडा थी, वे पानी धरना पड़ेगा, गर्मी आ गई ना, इब शीत काल दी खाली। रुक जा, कित जागी? देख, आड़े धर ले बोतल, काम की कसूती बात बताऊंगा, भगवान की सुन, कसूती कसूती बात बताऊंगा। बोतल का ना देखिए और बिना देखे बता दे। न्यू कहूँ, वो कड़ गया तेरा मंगलसूत्र था? वो मैंने काढ के धर रखा। और काना के बाले? पैर रही हूँ, घणा मत चला, न्यू सोचा मैं हाथ ऊथ नू ना लाऊं और तू बोतल का मोर्चा मार जिए। अरे नहीं। अच्छा, इतनी बावली बूच मान ली तने मैं। तेरी पजेब? ये रही देख। तू भी हाथ लगा के देख ले। क्यों? न्यू करके कोन दिखा, देख ले, ये रही। न्यू करके दिखा दे। फद्दू सौदा, तेरे जिसे फद्दू मैंने ब्याह तो पहले घणे बनाए हैं। हैं? रांड के सेटिंग पावेगी किस दिन की ऐसी बात, मैं धले। न्यू कहा इसे कही। लुगाई सुने। सूख तो रही है ना, उतर जाएगी डाली। बेल बेरा नहीं कड़े तावा से पाड़ भी दिया सारे। माँ। हाँ बेटा। ले मेरे ते दोगे, मैं करूँगी ठीक। ए बावली बेटी, मैं थोड़ा दलिये खातर करूँ, पीसणा कोनी करती। हाँ तो कोई ना, मैं कर दूंगी। ये तो मैं, मेरी सुन, ये चुग लूंगी बैठी बैठी बेटा। और फिर मैं लाली तार के दलिया दलूंगी। यार ये दुकान आला लिया, मन्ने कोनी अच्छा लागे। या बात तो सही कहा है माँ तू, उस तै तो मुंह उपड़या हुआ है। बेटी थैलियां में घाल हैं, के बेरा के के मिलावां सैं, उसका नाम दलिया है। ना तो न्यू लगा लेगी, वहां सुरसी लागे, डोरा लागे, और वो के बेरा कद कद के पड़े रहे सैं। और के माँ, उनमें तो किम्मे लाग्या कोनी पावा, प्लास्टिक पावा बस। और ये इसके न्यू है ना, लाली तार के ने, और सुखा के दलिया दल लेंगे। और जो चून सा लिकड़ा है ना, वो छाण दिए फिर तू। ठीक सै, मन्ने बता दिए कुकर के करना है। मैं करके देखूंगी, मन्ने भी आ जाएगा माँ। ठीक सै बेटा। और के? ना, चाह सै तेरा सीखण का। इब तो इसमें बेल सी कांकर सी कोई आवे ना, वो चुग दे ले। फिर लाली मैं तार दूँ, लाली तेरा हाथ दुखण लाग जाए बेटा। तो बता दिए ना मन्ने किस तरह तारनी है। बता तो दूंगी, फिर मैं दुआरे ना कड़ जा रही है। माँ बेबे तो घेर में जाण की कह थी, उड़े जा रही होगी। घेर में जा रही तो ठीक सै बेटा, घेर का कर आओगी। पर गई ना तो घणी बार होगी माँ। कर आओगी, मिल गई होगी कोई। और बात तो नहीं बिगड़ी जाने, बात लाना लाई जैसे। और इसी बताओगी, भरमावा न्यू बतावती, भरमावा न्यू बतावती। हाँ, तो माँ सारी बता देगी आंधी। हंसदी बोलदी अच्छी लाग्या कर सबने। हंसदी बोलदी, और उनको रख भीतर में, कोई भुंडी अच्छी अपने घर खातर कहने, वो ही बता देगी। उसका पेट पाप कोन्या फिर। सही है, तो इस तरह बतानी भी चाहिए बेटा घर में। हाँ। बाहर दी के रखिए कह दी, अपने सासू बहू खातर ही कह दी, वा कम काम करे है, वा झीखणी सै, फलाण सै, न्यू की न्यू कही दे, वहाँ देश का क्यों रहा है, वहाँ करी जाए बेटा, अपना घर का काम सुथरा रखो। दूसरे देख के कोई राजी कोनी होंदा, ज्यादा करे है लुगाई। सही कहे। वाए बात सै, आपस में चाहे कितने घुल मिल लिया वहाँ, लेकिन बाहर ना नहीं किसी की सुननी। हाँ, बाहर ना नहीं बात जानी चाहिए। जब मैं छाछटिया में सुथरा आई ना, ठीक सै। दूंगी। ले दो, मेरे ते दे दो। हम आराम कर लो थोड़ी देर। ले आऊं सूं। देख बता मिस्त्री, वा भैंस बढ़िया थी, कोन थी? हैं? अरे बाबू, तेरा हो जा बहम। मैं न्यू नाट्या था तने, अक वा भैंस ढंग की नहीं सै, नहीं सै, तने फिर भी 1,20,000 रुपये साई दे दी। उसका बेटा दूध बढ़िया है, तन्ने ना बेरा हो तो न्यू कोन देखे था बढ़िया घटिया, आई समझ में? अच्छा, उसका दूध बढ़िया सै, हैं? नाप तोल की देवेगी वा, मीठा देगी जमा, अच्छा, चीनी मिला के। जा रहा था भैंस धोरै तू, देखी तने? कौन इसका धोरा है? बता, वो हाँ भरवाण लगा तू। बता एक बात, मिस्त्री तो सत्य था ही कोन बाबू, हैं? और फिर भी तू दूसरे के ऊपर डाल रहा है। या बात मेरी माँ ने बताऊंगा जानदी है, मेरी माँ फिर तन्ने छड़ेगी। आइए कुकरम खाड़े करवाण ने बैठा रहा, तोर तो काम में कोन तने। माँ उसका कानी चाल्या जी, टक्कर मारने चाली, ठीक सै, इब उठा लिया के बांध देंगे, हैं? हाँ, कौन सी रांड का मार दी टक्कर तो फिर या ले। अरे तो मैं यार माफ करी जा, क्यों चिंता करे तू? रहण दे बाबू, तेरी रिश्तेदारी कोन सामने, ठीक है, तेरे गमीणे कोन सामने दे। अच्छा, काम तो बेटा सारे करने पड़ेंगे, एकला आड़त कोन सारा। ये तो सारना पड़ेगा बाबू, ठीक सै, मैं कोन लेंदा वा भैंस। और इब चाल घर में चालांगे, मेरी माँ तै बात करांगे, और फिर मैं तेरी बोड़िया कने भी पूछूंगा। माँ ने को लाख रुपये दिया है, उसके 50,000 और देने सैं, बावला ना बना, और रुपये कोन देगा बस, आई समझा करके मैं। क्या बात है, 30,000 रुपये पहले ही मांगा था कि? हाँ। हैं? हाँ। साले पाड़ दिए, बेरा कोन, तेरा कर्जा कोन उतरे। हमसे कितना के मैं कर ले चाहे, ये वो मंदी ब्याह है, वो कर्जा हो गया, गेल का कर्जा 2 लाख रुपये पहले थे, ये बेरा कोन कमाई जाओ, सारी उम्र हड्ड काले करने हैं, ठीक है। तो लोगां के जिम के आओ, जित कोनी कहा कि मैं जिम के कोनी आऊं, वो जिमावने पड़ेंगे कि नहीं? तू देश आगे बताने लग रहा है। आ जाओ मिस्त्री जी, चल रहे हैं, आ जाओ। हाँ, नहीं चल ही जाएगा यो तो, मेरा बाबू सही सा। और तो काम और है ना। हाँ। आ जाएगा के? अड्डे काम था, इतने करवा लो। बता, अड्डे क्यों थे तने अभी? क्या हो गया? बाबू की। के बीमारी सै तेरे? बीमारी क्या है? तब इकट्ठे होए ने और तेरे सींग फंसे। सींग माँ न्यू नहीं फंसा रहा बाबू बेटे, ठीक सै, बाबू बेटा सींग जिद फंसा रहा, जिद के तो बाबू गलत काम करता, के बेटा गलत काम करता हो। तो इब सुथरा के कर क्या है, वो बता दे वो ने। सुथरा बता दूं? बता दे। डांक ले आया है 1.25 लाख की, ठीक सै, साई दिया आया, ठीक, 50,000 रुपये उसने दिया आया, अगला 25,000 रुपये पहले मांगा है। फोड़े करम है। और फिर भैंस सब मारनी। तारी क्या ताक भीतरी सै? तो के करा देना मैंने के सरा सै। कम तै कम म्हारे धोरै तो बूझ जा रे, मन्ने नहीं बूझा था तो बहुआं ने बूझ लिया रे। आप मुर्दा काम ना करया रो, इब बहू आ रही सै घरां। अच्छा, इब लुगाइयां ने पूछ के काम करण लागांगे। एक तो तामी उल्टी बात लेके ना पड़या करो, कद्दे भी बोलो चाहे आड्डे बोलोगे, काम तो हमने करना होगा गोबर भारी का, अक ताम करोगे हो? अरे तो आप ही लग रहेंगे। अच्छा। बाबू, फेर तू उल्टी बात करण लाग रहा, आपे लागे रहांगे, आपे लागे रहांगे। तेरे ताश कोन सामड़ दे, तेरे गमीणे कोन सामड़ दे, हैं? और वो मारनी डाक दी, जब मेरे लिए टक्कर मार दी ना, मैं तो कहीं जोगा कोन रहूं। अरे, तन्ने तो इसका मतलब तेरा तेरा दिखे सै, मेरे लिए टक्कर मार दी, मन्ने तू भी अच्छा लागे, बहू भी अच्छी लागे, और तेरा बाप भी अच्छा लागे। मैं भी बैठी सूं, मैं भी सुन लिया रो के कहूं मैं। एक बात है माँ, तू दोनों बड़े, ठीक सै? दोनों क्यों, मैं तो चारों बड़े सूं। बोला, पूत भी प्यारा, खसम भी प्यारा, सू किसकी खा? तो मैं न्यू कहूं सूं बेटा, इबे तो आ 3-4 किलो दूध देवे सै, अर कोई सूधी डाक मैं धार काढ के देख मार। इब्बे किसे कै टक्कर मारी सै? अरे तू इब्बे गंद करवाण लाग रहा घर में। यो भाई मन्ने मरवावैगा, मन्ने बेरा है। बात सुन ले। रोटी पाणी नै बहू गई है। बाबू, बात सुन ले। तन्ने उस ताईं ना रुपये दे दिए 50,000, 30,000 अगला तेरे मांगे था, ठीक सै? अरे। 20,000 रुपये तू मांगे है, वा डाक कोनी लेणी, बस। ये मेरी सुन ले, गेलड़ा कर्जा उतरया कोन्या था, आगे और पाल बांधै है तू तो कर्जा। ये मेरी सुन, तू 20,000 नहीं दे, दे कोनी वो, 20,000 भी कोनी देगा, वो भी टाइट में लगेंगे। अरे सुसरा, खाओ पियो, हमने कोई मतलब नहीं, ठीक सै? हम तो 20,000 बिना सार लेंगे, ठीक सै? घर तै माणस कोनी खोया जाणे। अरे न्यू बता दे, या डेढ़ एक बिना नाटक। अरे तो तू ही बाड़े तबड़ तबड़ लाग रहा, ओकसा थोबड़े आला, उड़े कोनी कह सका था ये तू? डाला मंगा लिया था, टाल करवाई मन्ने, टाल करवाई सै। बहुत कसूता सेती गया सै करके तू आड़े लपोसे तारे में तो है। मैं तो माँ जिद गया था, जिद पीसे गिणन लाग रहा था। एक काम और बनेगा, ये गर्मी आएगी, ठा के डोली हांडी जाइयो घर घर, जिद बेरा पटेगा थम नै। हांड लेंगे, कोई दिक्कत कोनी। अर माँ, बात सुन ले। हाँ। मेरे बाबू ने तो आडा काम चाहिए। क्यों, ये मनदीप का ब्याह के पीसे तारने हैं? सही कह। लाख 2 लाख रुपया पहले भी सर था। भाई, घरां में सर तो होया करे। तळ गळ के उतर दे रहेंगे, आके कब्र में तारेगा तू। हैं? तू तो दरवाजे में पलाथी मार के बैठ जाएगा, तेरे तो ताश आले आ जाएंगे। अरे, तो कहण जोगा भी कोनी। तू न्यू कह, दोनों पासे बोल। ये बैठण के दिन सैं बेटा, गाभरू होगे, कमाण आले होगे, तेरे बाप ने आराम करण दिया। माँ, मैं नहीं, मेरे बाप ने, बाबू आराम करे, लेकिन आडे खुट्टे तो ना काढे। हाँ, या बूझ के गाड़ दिए, कोई दिक्कत कोनी। यो जमा ध्यान में कोनी के, ई बापड़ली कोनी चाल है, स्याणे हो रहे हैं बालक, और बालक नहीं बोलेंगे तो बहू सिखा देंगी। और रोटड़ी खाणी सै ना, रोटियां डांगर ना हांडा, क्यों पागल हो रहा है माँ तू? गर्मी में खड़ा किसा का लस्सी मांगांगे, किसा का दूध। अरे घर नै देणा हो तो और दूसरा भी लस्सी ले जा। तू रह दे घणी छात लाण नै, तन्ने दो टोक सी लस्सी की मिलेंगी, ठीक सै ने? अपने रोटी खा ले आराम तै बैठ के ने। राबड़ी घोल राखी तो वा कोप भर ल्या। ओह, पी के कोनी आया उनका? मैं साला कह दही पिया हुआ। वा क्या के प्याऊं थे, उन्होंने कह ल्या के दो भाई लस्सी राबड़ी। लस्सी राबड़ी तो न्यू कर सीर होया करे घर बस ध्यान बावला पिया हुआ रे। को कही जाना। ले मैं ले आऊं सूं। को कही। ले आ, ठीक सै। किस ताईं? वो बरती सै आज सोमवार का। अच्छा। मधु खातर लिया था। हाँ, लिया तो फिर मैं दे दूंगी। वो तो थोड़ा है कोनी इब्बे। कड़ै गई, घेर में? बेरा तो घेर में जा रही, बेरा बाथरूम में जा रही है। न्यू तो कोनी बेरा, बाकी मैं दे दूंगी। तू भी खा लिए भाभी एक आधा। हाँ। माँ कड़ै गई रे? मन्ने तो कोई इस घर में बता के ना जानता। इसा ब्याह होया था तेरा, इसा परथाला करया तने, हैं? सब नै बस छोटी बहू दिखे है। एक बात बता, मैं के कदे बरती रही है कोन्या? तेरे भाई ने तो कदे ना ल्या के ना दिए फल फ्रूट मेरे ताईं। भाभी, या गलती तो भाई की सै, ये उलाहणा तू भाई तै दिए। क्यों? तन्ने क्यां तै ना दूं ये उलाहणा? तू के मेरा देवर ना था? भूल गया तू उन दिनां ने? सणक भी पूछ रखा है तेरा मन्ने। भाभी, तने कदे मेरे ते कही तो कोनी कि मैं आज बरती हूँ, कि खाण पीण ले दे। हाँ, हाँ, ठीक सै, इब सब तै ना लिख कर न दिया करूंगी। इब मन्ने इस चीज की जरूरत सै, इब मन्ने यो फल फ्रूट चाहिए, इब यो काम सै, फेर करियो उन कामां ने, आप तो ना समझियो किमे। तो भाभी नाराज ना हो, ये बता तने के चाहिए, मैं वही चीज लेके दूंगा। कोई बात ना, टाइम आओगा जब न्यू भी बता दूंगी। आज तो मैं बरती ना, मैं मंगा लूंगी, दे दूंगी तेरी बन्नो ने। बन्नो तो तू भी खा लिए, एक लिस्ट है ना दी, इस पर इतने खाए कोनी जा। अच्छा, ठीक सै, तो कब है? तने जो चीज की चाहना है ना, हाँ। भाई ना लेके दे तो मन्ने बता दिया करे। ठीक सै, या हुई ना बात। हाँ, हाँ। वो भी तो मेरी लाडली भाभी सै। हाँ, इब दिखण लग गई लाडली भी ब्याह पाछे, उससे पहले तो ना। तो भाभी, एक बात बता, मैं ड्यूटी पर आया करता, जन घर ना हूँ, हर जन कोनी आंदा। अच्छा, ठीक सै, तै मैं आगे तो तने बता दिया करूंगी, ठीक सै? ठीक सै, कड़ै गया रे भाई? अरे, कही मन्ने, मेरे तो कोई बता के ना जानता, और उसकी तो पूछे ही मत, वो तो ब्याह पाछे कदे बता के ना गया। के बात भाभी, भाई गेल तेरी बणदी कोनी के? बण्या उसकी करे, जिनकी जोड़ी बण रही हो। इब देख, तू और मधु के सुथरे लागो गेल्या चालते, और कड़े तेरा भाई, और कड़े मैं, क्यूकर मिलेगी जोड़ी, और क्यूकर मिलेंगे विचार? हाँ, भाभी तो थोड़ी मोटी रहेगी। के कहा था? के ना, किमे ना भाभी, ठीक सै, मैं है ना, कुछ काम याद आ गया। नहीं कहा था ना, भाभी घणी सुथरी पड़े भाई तै। हाँ। वो तो पड़ू में हूँ, बस फोड़ दिए घर क्यां ने, ये तो भुगतना ही पड़ेगा। कोई बात कोन्या, दे दूंगी मैं, तू चिंता ना कर, हैं? ठीक सै भाभी। कर ले काम। बता भाई, आई नै वार कोनी हुई है, पहले ही सर पे बैठाण लग गए। आज या केले मांगे है, कल नै या न्यू कहोगी, मन्ने बनाना शेक दो बना के ने। हैं? शेक ती नौबत आने नहीं देनी रीना, चट कर दे। केले तो मीठे हैं। बरती है मधु तू आज? हाँ, बरती थी। चाह तो पी लेंदी। चाह ना पिया करूँ मैं। तो सीत पी ले। सीत भी ना पिया करूँ। भूखे ना रहा करते बरत आले दिन, किमे ना किमे तो खांदे पींदा रहना चाहिए। तो एक आधा केला मेरे ते भी दे दे, खा लूंगी मैं। बरत में केले खाओगी? क्यों, क्या हो रहा है? एक बात बता दे, बरत में रोटी सब्जी तो खाणी कोनी होंदी। हाँ। ये बरत में तू केले खाओगी, खामखां कब्जी हो जाएगी। तो बावली, तू सारा ना खागी के तेरे हो जाएगी, दिक्कत होगी तो। मैं तो पाणी भी पीऊंगी, रोटी भी खाऊंगी, सब्जी भी खाऊंगी, सब किमे मिल जाएगा ना महे। और तेरे एकले केले केले रहेंगे भीतर में, समझा कर, तेरे फायदे खातर कहूँ। आए, यो अच्छा फायदा बताया तने। मन्ने तो नू सुनी थी, बरती रहा करे जब फल फ्रूट खाया करे। तन्ने तो या चीज सुनी सुनी है, मन्ने आजमा के देख रखी है। मैं भी बरती रहा करती ब्याह ते पहले, हाँ, अक सुथरा आदमी मिलेगा। जाहिर हो गया, मेरे तो धरे धराए रह गए सारे बरत। बाकी एकले फल फ्रूट नहीं खाने चाहिए, सीत पीना चाहिए, चाह पीनी चाहिए। वे पीना ही शुरू कर दे आज ते तू। ठीक है तो बेबे, पहला दो केले खा लूं, फिर चाय पी लूंगी। तू तो केलां के पाछे पड़ गई, हैं? तू तो मैं कहने लग रही, सीत अर चाह चू पी ले, केले भी मन्ने खा लिए, जूठे हो रहे हैं ये, वो भी बरत टूट जाएगा खामखां ही। तो फिर तन्ने बेरा तो था ही, मेरे खातर लेके आए हैं, दो केले रख देंदी। मनदीप ने नू कही थी, भाभी तू खा लिए, हैं, वो बरती वा तो चाह चू पी लेगी। जा म्हारे, मखा ठीक सै, वो भी खाली पेट केले नहीं खाने चाहिए। कि सोचा तो तेरा फायदा, बहन मेरे सिर पर चढ़ रही है, बता। ले, तेरा आदमी ले आके नहीं दोष दिखा दे, ले जा। इसी कोई बात कोनी। कोना नहीं सी बात है, चल ठीक सै, जा तू फट दे जाके ना चा चू बना ले, निकड़ू दूध रहा फ्रिज में, उसमें पत्ती गेर लिए। अरे कप मेरे ती भी दे जिए, कदे मेरा गड़बड़ कर जाइए। घणे ना खा, सेज जाएंगे, सच में दिक्कत हो जाएगी तेरे। सेहत की चिंता ना करे तू, मन्ने अपनी सेहत का भरपूर तरीके ते ज्ञान है, मन्ने के सेहत देगा और के नहीं। ठीक सै, तू अपनी सेहत बना दे, किसी कमजोर हो रही है, बिना दूध घी खाए हो रहा है यो सौदा तेरा। दूध घी खाना शुरू कर दे आज ते। तेरी माँ ने खवाया खुआया कोनी के? ना खुआया है। मन्ने लगा रेली घणा खा रखा है, देसी खाया कर। जा, नूने किधर है होगा, वो भी खा लिए एक दो चम्मच, पेट में गुंजाइश ही रही रहेगी। हाँ। ठीक। हाँ, ये केला वाली शांति काम देंगे। हाँ, गुम हो गया पेट। ले खड़ी हो, रोटी खा ले मेरे। खड़ी हो। नाम भी ना ले रोटी, रोटी का तो। अरे तो तेरे क्या हो गया? ठा एक बार। हैं? अरे मारी मर गई रे। बड़ी, हाँ, बैठी हो ना। पेट में सांस कोनी आंदा। हैं? पेट में सांस कोनी आंदा। अरे सांस तो मुंह ते लेना है, के नाकां ते लेना है? पेट तो सांस कोनी लेना क्या भाई? मेरे तो पेट में कोनी आंदा, करड़ा दर्द हो रहा। हैं? अरे तो यो फिर बांध क्यों रखा बने होने? दर्द हो रहा पेट में। फिर पेट में बांधेगी? तो सिर में दर्द हो जा, सिर में कौन बांधा करे? हैं? कति बावली बूच ला रहे हो मन्ने तो सारा कुणबा। रो बेदल रांडे, न्यू कहूं, सर में तो ना सूं हड़े, वो दब जा। तो पेट में भी किमे ना किमे तो होंदा होगा, जब इन्हें दर्द का बेरा लगने लग रहा। हाँ, हाँ। दर्द का बेरा लगे दिमाग ने, दर्द पेट में है मानू हूँ। दिमाग ने कोन बेरा लगदा, दिमाग मेरा कति सही है। पेट तो शर्ती कति फिट फोर्स है, यो है दुख है बस। पटेगा, टाला कोनी। पेट, पेट, सांस कोनी आ रहा सही में। मैं रह ले, हैं? मैं रह ले, मैं नाट्या था तेरे ताई, अगणी हांडी है ना, मन्ने बेरा है, किते न किते पड़ोसन धोरै गई है, और क्यों के मैं बस जचा दिया प्रोग्राम। काम करे बिना सत्ती तो कोनी है। जब मैं बात पा धर के बैठ गई, तन्नू कह देंगे, मनदीप आली बहू का लारसा कर रही है, हैं? रोज मनदीप की बहू का के लारसा होता? इब न्यू बता दे, प्राण देवेगी, डॉक्टर के ले चलनी है। मरण हो रही हूँ मैं, कहूँ, पानी की एक बूंद भी भीतर में नहीं जाती। लेके चल लो तो काम चल कोनी किमे खाए पिए। इसा के रुझ गया भाई तेरा भीतर ते? मेरा कौन डॉक्टर बताओगा, चल तू भी वार ना करे, कदे मैं पाँव प्राण कर दूँ राम का नहीं। टट जा बे। हाय राम रे। हाँ, तो उठदी भी कोनी। इसी कहानी तो कदे पहले कोन बनी मेरे गेला। माई राम ब्रह्मचारी, लुहारू रोड। बाबू। प्रीति बेटी आ गई, राजी सै? हाँ बाबू, तुम ठीक हो? ठीक ठाक। बटेऊ कोनी आया के? वो ना आए बाबू, उनने किमे काम था, तो वो मन्ने छोड़ के चले गए थे। अच्छा, और सारे राजी सैं ना? हाँ बाबू, सारे ठीक सैं। चलो, बहुत बढ़िया। माँ अर कित जा रही है? माँ अर वो तो भीतर ना होंगी तेरी। अच्छा, के पढ़न लाग रहे हो आप? यो तो एक भंडारा था, पहले देखो था, पढ़ा था गला। जब बाबू भंडारा हो ही लिया, तो के पढ़न लाग रहे हो इसमें? ठाले पड़ा के करूँ बेटी, अर ताश खेल लो तो तेरी माँ कोनी खेलण दे। तो बाबू, माँ तो सही है कहण लाग रही है, वा बात तो सुनी होगी, ताश घर का नाश। ये बेटी दो घड़ी टाइम पास हो जा, और के नाश तो जुआबाजी खेल्या करे उनका हुआ करे। तो बाबू थोड़े काम थोड़ी, खेत में चल जाओ, बाहर ना हांड आओ, वो थोड़ी के ताश में टाइम पास होवे है। अच्छा, ये डोड हो गए तेरे भाई यार, इब ये करेंगे मेरी उम्र सै कन की। मैं काम की ना कह रही बाबू, घूमण फिरण की कहूँ मैं तो। वो तो सुबह सुबह हांड आऊँ सूं मैं। ठीक सै बाबू। और नाशदाना सारा काढ लिया ना, अक रह रहा इसके में? ना, सारा काढ लिया वो तो। बहुत बढ़िया बेटा। हाँ बाबू। चल, तेरी मम्मी धोरै चाय पानी पी ले, कि मैं वो तेरे लिए भाभी यार। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै, छोरी आएगी, बहुत बढ़िया, घूम जाएगी 5-10 दिन। भाभी। प्रीति। हाँ भाभी। ठीक सै? मैं तो ठीक हूँ, तम ठीक हो के? हम भी ठीक सां सारे। एकदम तन्नै तो सरप्राइज दे दिया। मन्नै तो बताई थी माँ तै, थारे तै ना बताई के माँ नै? ना, मेरे आगै तो माँ नै कोई जिक्रा ना करया। भूल गई होगी फिर तो। कित जा रही है माँ? बाहणै नै जा रही होगी। भाभी, रीना? उसका तो दिक्कत होगी पेट में, तो उन्नै डॉक्टर कै लेके जा रहे हैं। के हो गया? बेरा ना, उसका शायद पथरी पाथरी पावगी, उसे का दर्द उठ गया। भाभी, उसके पेट में पथरी पावगी? फूड पॉइजन पावगा। हाँ, शायद कुछ गलत खा लिया होगा, उसकी वजह तै दिक्कत होगी। बाकी अल्ट्रासाउंड में तो बेरा ही लाग जाएगा के बीमारी है। यो चांद है। आई माँ। हाँ बेटा। प्रीति आण लाग रही, थमनै मेरे आगै जिक्रा भी ना करया। मन्नै भी कोनी बेरा तो बेटी, है नहीं बेरा। झूठ क्यों बोलण लाग रहे हो? सवेरे तो फोन करा था। मैं न्यू कही थी, मोरी हाय जी करे सै आ जां नै तो। तन्नै न्यू कोनी कही मैं आऊंगी। या जरूर कही थी आण की। अच्छा। मन्नै के बेरा। ठीक सै, थम दोनों जणी बतलाओ, इतने मैं चाय पाणी बनाऊंगी मैं। अर वा जा रही थी, उसका के हाल चाल सै? माँ, इब तो कोई बेरा कोनी आया है, टेम तो लाग ए जागा अल्ट्रासाउंड करवाऊंगी तो। इसे अल्ट्रासाउंड सै, उसका तो वाए बात सै, ताहड़ा फेरना पड़ा पेट के ऊपर कभी। अल्ट्रासाउंड भी छोटा कोनी। बेरा ए कोनी बेटी के होया उसका तो। कमावणी तो मेरे वाए सै, मैं कहूँ सूं 10 माणसां का काम एकली करती है तेरे। हाँ माँ, या बात तो तम सही कहण लाग रहे हो, सब दिन काम लागी रहे है। और आ रहे कोनी यार, बात कोन कर, बेरी सै बेटी, अभी तो देख बावली हो रही सै माँ बेटी है। ए मधु, चाय बना ले बेटा, ए। ना माँ, चाय ना पीऊँ, गर्मी हो रही है। सासू ठीक सै? हाँ, सासू तो ठीक सै। फिर बटेऊ? बटेऊ ना आया माँ, उसनै किमे काम था। एकली आई सै? ना, वो मन्नै छोड़ के चले गए थे अड्डे पे बस में बिठा के ना। हाँ। हाँ, फिर जो तो कह दी होगी, 5-7 दिन ठहर के आऊंगी, मेरी माँ कहती। 10-12 दिन की रह के आई हूँ। बेटे, फिर तो ठीक सै। हाँ। वे तो न्यू कहवैं थे कि 2-4 दिन डट के आ जाइए, मखा ब्याह में भी ना रुकण दी तमनै, इब तो कम तै कम रुकण द्यो। बेटी, काम का लोभ सब नै हो सै। न्यू कहा करै हैं, बेटी तो आंदी जांदी सुथरी लाग्या करै सै। वा बात तो सही है माँ, लेकिन फिर भी कदे कदे आऊँ हूँ। न्यू ही आखर सै पाछै रे, काम तेरे घर का लाग जाएगा ना, जो तेरा आपका लोभ हो जाए, तो न्यू कहेगी, "माँ, मन्नै टाइम कोनी।" या बात तो सही। हाँ, ये बेटी यानी स्याणी सै, तेरे भी चाह सा है, गाम चालू जाने। मैं भी यहीं पौड़ी रोटी खांगी, माँ का हाथ का चूरमा खांगी। यो ही लोभ हो जाए। अर माँ का बाबू का लाड न्यारा है उस भाई। सही कहा। हाँ, अर सासू ससुरा तै न्यू मिल के रहिए बेटा, प्यार प्रेम तै, ठीक सै, शिकायत नहीं आणी चाहिए। आज तै कोई उलाहना आया है? इबे तो घणा टेम पड़्या सै, स्याणी ना होणे जड़ी, हाँ। हाँ, ये सनी से तरह रहिए बेटा, प्यार तै। हाय, मन्नै तो उतनी ही लागत था सूटे। हाँ, ले लां बेला सांस इबे। लगवा दिया, करवा दिया नास तन्नै 1800 रुपया का। बकवास ना करे, सस्ते डॉक्टर कै लेके आया तू। हाँ, सस्ते डॉक्टर कै लेके आया। अरे मैं न्यू कहूँ सूं 1800 रुपये ले लिया, 1800, क्या ना क्या, 1800 रुपये। हाँ, इतना बड़ा सौदा का 1800 के मांगे? हाँ, या बात भी सही कह। सारा खाया पिया सौदा काढ लिया डॉक्टर नै। ऐसी गोली दी है, तीन बार तो उसकी दुकान में जा आई मैं, हैं? दस्त नहीं रुक रहे। हाय माँ। रांड सही हो गया, नहीं एक दर्जन केले हाथी नै उठा लिए, ठीक सै, चिपके भीतरले में। ओ डोढ़ केले थे, के बिगाड़े थे मेरा? और किमे बीमारी थी, डॉक्टर नै पाई कोन्या। अरे तो केले उड़े आ रहे हो, के हाथ के होया करें हैं? हाय राम रे, आधा पाइया खून काढ लिया मेरा। कित काढ लिया, कित काढ लिया? और तो काढ्या। अरे तो वो सैंपल भरेंगे। इतना काढ्या करें, एक बूंद बतेरी सैंपल खातर तै। मैंने कुछ तन्नै कही होगी डॉक्टर तै, ना मोटी घणी है, खून काढ ले डॉक्टर। अरे रांड न्यू कोनी कही मैंने। हाँ, घट जाएगी। अरे सासू की मैंने न्यू कही थी रे, मखा इसके टेस्ट कर ले कि और बीमारी ना पा जाए इसके पेट में। ना फिर, कै बार तो मशीन से घुमा घुमा के, घुमा घुमा के देखी ना मेरे पेट पे, तीन बार प्या प्या के पाणी, प्या प्या के पाणी, पेट की कती न्यू टंकी ही बना दी। अरे वो तेरा अल्ट्रासाउंड करया था, भीतर का सारा सब किमे दिख गया तेरा। हाँ। कोई बीमारी कोनी। तो फिर किते दिखे केले पेट में? के? केले दिखे? अरे, मैं न्यू कहूँ सूं, केले तो तन्नै न्यू सानी की ढाल काट रखे थे, बच्चा मत, बच्चा मत। हाँ। बकवाद करण लाग रहा, झूठा ही नाम लेवे, बीमारी कोन बताई, हैं? अक भई या बीमारी सै, खाण पीण की बीमारी पाओगी पक्का, ढंग सर की चीज ल्या के तो देंदा कोनी। रांड, एक बात बताऊं तन्नै, तन्नै केळ्यां की भी सेब बना रखे थे, पाटा है भगवान कसम, तो तू नीचे था। हाँ। आहो, बेरा नी के और कब्जी सी हो रही थी। बकवाद करने की जरूरत कोनी है। बात बकवाद की कोनी है। और मैं न्यू कहूँ डॉक्टर नै दाब लागी, कड़ा से घर का। तेरा दिमाग खराब हो रहा है। हाँ? मैं न्यू कहूँ सूं, ताला बस साले तो घर नै पोल सी तार ली, तेरा ट्रक सा समारा है डॉक्टर। मैं न्यू कहूँ सूं, अगर मर ले। तू उठ ले, किधर? अरे के दसेगी, टाले कोनी। के बताई बेटा? हे माँ, बस के बताया है ना, पूछा तो ठीक रहेगी। के बात रहा, इसी के बीमारी है? मैं न्यू कहूँ सूं, रांड एक दर्जन केले ठोक गई पड़ी पड़ी। एक तो सुथरा बोल्या कर, मेरे आगै रांड रांड कही, तेरा गट्टियां तोड़ दूं, बेरा कोनी। बस, इसतै और के मानता कोनी। तो तू 1800 रुपया पर्ची काट दी। हाँ। ठीक है, डॉक्टर बोले, ये दवाई दे दियो, हाँ। नींबू प्याओ इसने, खाणा पीणा किम्मे कोन देणा इस ताईं। अरे बेटा, मरे जाएगी, एक गाड़ी दे ही दे रही, 5 रुपये का चून रात ने दिखाओ से या शाम ताईं। तने जिद्दे तो कहण ला रहा हूँ, हाँ। इसका नाज बंद कर दे जमा, दूध बंद कर दे। मैंने कोई इसने बस नींबू का पाणी देणा है और थोड़ी सी चा देणी है बस। ना बेटा, इसा जी हत्या मेरे पै तो कोन करया जा। बहू खाओगी तो कमाओगी, खाणा पीणा ही छूट जाती है, बीमार तो ही हो जाएगी। न्यू कहा करे माँ, हद तै ज्यादा खाणा और हद तै ज्यादा नहाणा, मैंने कहूँ सूं स्वास्थ्य के लिए हानिकारक है। तो ये वो होया कैसे, वो को बताओ ना बेटी। धोणा धो दिया था। धोणा के धो दिया? यो कुर्तिया क्यां तै भर लिया? के हो गया मेरी लाडो? न्यू ना कर बेटा। के बताई से? के है? आधा किलो तो पेट भीतर जा लिया। मैंने कहूँ सूं दस्त लाग गए। या हाथ फेरी जा। डॉक्टर जान बूझ के लगवाए माँ, लाग गए के आप तो? ठीक है। ना, कोन ठीक है। ना, कोन बैठा दूंगा। बैठ जाएगा कोनी। शर्म कोनी आवे। डॉक्टर ने तीन बार अल्ट्रासाउंड करया, तो इसका भीतर लम के दिखा है। तो चामड़ा मोटा सा अगली का। चामड़ा मोटा है। मैं तो न्यू कहूँ रांड का गोली लग जा, पेट के ऊपर बढ़िया हो जा। देख, इसने करवाया कटे बाबर माँ, डॉक्टरी जैसे काम नहीं करा करता। मेरी सुने। तेरा उठा बेड पर पड़ी थी, इतनी जीभ सी टूटी पड़ी थी। मरूंगी, मरूंगी, ठीक से। हाँ, टीके लगा। जीभ के जवा दी तने? ना। जीभ क्या हो गया? दर्द हो से गीत कुण गाया करे से? न्यू रोया करे से। ये मुंडा नु मरोड़ा है बना है पेट में। ए बेटी, चल आराम। 3 बजे डॉक्टर की दुकान में जाए पर माँ। दुकान में नहीं, लैटरिन भी थी उड़ा। हाँ, तो दुकान का मतलब है भाई, दुकान में ते भी मरोड़ी लागी ना, ये लागण दे, जितना ही पाणी बंद नहीं हो जाणा। नर ठीक से? बस। दस्तां की दीवार आया हो। मैंने कहूँ बस तू तेरा अरे बेटा, तेरे इब तो रांड फूक सी लगड़ागी, इब के मैं कोनी आंदा तेरे भीतरला में तो, हाँ। क्यों? केले छिपे पड़े थे देश के। केले? ये तो बताया था। तेरे ताईं भी मेरे बूझा करनी पड़ेगी, लिख के देना पड़ेगा कागज। तो तू तो कहाँ से बचा दे से, बताण की ढंग तो कोनी बतावे। हाँ, ले, खाऊं पाड़ू, खाऊं पाड़ू। हाँ। कदे सोलो माथे बोल्या करे। न्यू देखूं टंकी में पाणी से के, रांड सारा दिन आड़े रह गया। हाथ धो क्या होगा के? माँ तू जाने। वाह, बस इनके लग गया रहेगा। दाढ़ी तो दी बना दादा, इब नु ता मुच्छां के करूं, काट दी गन्ना। अरे किसी बावली बात करस तू भी? ये धोली मूछ काटा कर गे। धोली होगी, भुंडी लाग गई ये तो। ना तो बेटा, ये धोले से नहीं, ये काट दे। अच्छा। हाँ। काट दे ये। काटनी कोनी है। ना, काटा कर गे। बस के लग गया रे, गाई बन के। सेट तो करने पड़ेंगे, भुंडी लागेंगे। दादी जाई नु कही, क्या करवाया हो? ऊपर ने कर दे, कोई का देख ले, कोई बालक का था बड्डा हो तो। और काम बेटा सुथरा करेगा ना, तो सही दुकानदारी चल रही तेरी, भगवान की दात है। वाह बेटा। क्रीम लगा दी के? लगा दे, लगाओ थोड़ी घणी। लगाइए थोड़ी है, कदे घणी लगा दे। ना, घणी तो मैं को लगाऊं किसी का। हाँ, यो तो तेरा बेरा है सर। आ घणी खर्च हो जाएगा दे। ले। वाह बेटा, मौज कर दी। ओ, ठीक सा तो? ठीक है। जमरावट दाढ़ी रूढ़ी सही तो बना दी। बढ़िया छोरा, हाँ। अरे रामफल। प्रीतम। हाँ जी। क्या गला रहा है? दिखदा कोनी। अरे ते उम्र, एक बार पढ़ने की उम्र से कितनी? अरे आंख तो मोटी मोटी ले रहा है, तो न्यू कोन दिखे, पेपर पढ़न लाग रहा। देखी, के तो देखण लाग रहा तू, बंद कर। देखण लाग रहा, खबर देखो हूँ मैं। देख ली खबर, यार खबर से। डखर ताई आवे कोनी, तन्ने बेरा है। हाँ, के करवा के आया, कित गया था? डड्डे बनवा के आया। डड्डी बनवाने ने तोरण चटकाओगा इब? कोई तो सुथरा बोल पड़ा करे, सारी बार तेरे भाई उल्टी बात पाएंगी। अच्छा, या बुरी लागी तन्ने, ये बात सी बता दूं? हाँ बता, तेरे बाप बतावण में तो केस है, लेकिन बता ले सुनाएंगे। मेरे धोरै के कोनी बताण ने, अच्छी अच्छी बहुत से, तड़के चकबंदी आले आओगे गाम में। फिर आई जाएंगे, अपना के लेंगे? अपना के लेंगे? अरे जमीन की पैमाइश करेंगे और के लेंगे? फिर करी जाएंगे, आप ही तो अपने खेत में जावांगे, अपन के लेना है? खेत में जावांगे भाई, सारा भाइयां ने इकट्ठा होके ना, और फिर चकबंदी करवानी पड़ेगी। न्यू सारे चले जाएंगे खेत में, वहाँ की करेंगे के फिर? अरे तो तेरे पास कौन तसल्ली करेगा, आवेंगे कि ना आवेंगे, या तो बता तू। अच्छा, ये विश्वास भी कोनी तने, हैं? अरे तो तू अखबार तो उरा पढ़न ला रहा से, चकबंदी वाले कोई आवेंगे, नो तो बता, दो फारे हो रे। तड़का आओगे, तड़का, ईब के कौन कंधा में, इन कान्ना का मैल कढवा ले। अरे तड़के ताई कुण मरे, कुण जीवे, तेरे पै तो आगे की बात पाएंगी। ये आगे की है? अरे ठीक ठाक उठ ले तो तड़के चकबंदी आले आवे हैं। ठीक है। अच्छा, तू तो न्यू सोचे सै अक तड़के यो मरया पावे। अरे बटोड़ा में तो गोष्ठी लिकड़े और तो तेरे पै किमे सै कोनी कहण नै। देख भाई रामफल, हांसी मजाक बहुत हो ली है, नोक झोंक घणी होगी। इब न्यू है, तड़के चकबंदी आले आवैंगे ना तो रहना पड़ेगा तन्नै। क्यों, तेरे परिवार का मुखिया तू ही है। अरे प्रीतम, मैं तो मजाक करूँ था, तू तो सीरियस में ले गया बात नै। अरे मैं सीरियस में कड़े ले जा था, न्यू है, थोड़ी या नोक झोंक नहीं हो ना, इतना अपना जी भी कोन लागता। भाई, आड़े रहेंगे, कोई आवे ना, फोन कर दिए, घर ना पाऊंगा। ठीक सै? फोन की बात यह है, सवेरे 9 बजे आ लेंगे वह। भाई, उनकी को तसल्ली कोनी, 11 बजा दे वह। ना, ना, 11 कोनी बजावे, 9 बजे आवैंगे। आजकल कितना घाम पड़े है, घाम में के काम बने है उनते, सड़बी सड़बी में जोटा मारेंगे वह, हांडना पड़े है। रोज का काम सै मेरा, घर तै को लिकड़े वह 10 बजे बिना तो, और उरे पूछण उसमें टाइम को लगेगा। ओ भाई, मैं फोन कर दूंगा, ठीक सै, टेंशन ना ले। ठीक सै, बता दिए। ठीक सै, बता दूंगा। जो मैं पूछूं ना, सही सही जवाब दिए, ठीक है? पूछ भाभी। कई दिन हो गए मैं देखण लाग रही हूँ तन्नै, जिस दिन तै इस घर में आई है, ना तो ढंग से तू किसे तै बोलती, ना ढंग से तू रोटी पाणी खाती, हैं? किमे बात हो रही है के? ना भाभी, किमे बात कोनी। तो पहला तो सारी हाण न्यू खिलखिला के नै हांस्या करती है, पड़ोस में ताई के, काकी के, इनके जाया करती। आए पाछे ना किसे के तू गई है, ना किसे के तू बातां लागी है। और तो और, जिस दिन तै तू आई है, मन्नै बटेऊ तै बात करदे भी कोना सुणी है तू। भाभी, किसे आगे जिक्रा मत ना करियो तुम। ना। पक्का? तू नाटै है तो मैं कोई जिक्रा ना करूँ। तो बात है ना किमे ना किमे? हाँ भाभी। बता फिर। मेरी उनकी कहा सुनी होगी थी, और तू तू मैं मैं होगी, और मैं बैग ठा के घर नै आगी। कहा सुनी होगी और उस बैग ठा के घर आगी, हैं? कहा सुनी किसकी कोनी होती? एक बात बता, मेरी और तेरे भाई की कोनी होती कहा सुनी? या अच्छी बात थी तेरी? के करूँ भाभी, गुस्सा गुस्सा में बेरा ना लाग्या और इब दुख होवे है कि क्यों आई। कोई बात कोनी, आगी तो तेरा घर था। बाकी एक बात बता, चल छोड़ उन बातां नै, कहा सुनी होगी थी, तू आगी, तो ये दिक्कत कड़ै आ रही है? इब तेरा जी करे है तो जुकर आई थी नू बैग ठा के नै चली जा। भाभी, उनका तो कोई फोन फान ना आया, इब नू जाती के अच्छी लागूंगी मैं? अच्छा तो एक बात बता, चल उसने तो फोन ना करया तेरे धोरै, तन्नै करया उसके धोरै फोन? ना भाभी, मन्नै भी ना करा कोई फोन। फिर एक बता, गलती भी खुद ही कर रही है और फिर बाट भी नू देखे है, अक फोन अगला करके ना वो गलती माने। ये गलत बात है ना प्रीति तेरी। गलती मानण की ना कह रही भाभी, कम से कम फोन तो कर सके हैं, एक भी फोन ना आया उनका। तो यह बात वो सोचता होगा तो, अगर उसका ना झोला ठा के ना तो घरां चली गई और उड़ै जाए पाछे एक भी फोन ना करया, हैं? तो तू भी तो फोन कर सका, तू छोटी हो जाएगी। सॉल्यूशन बताओ तुम मन्नै। सॉल्यूशन यो है, जिस हिसाब किताब में उड़ै तै लड़ाई करके ना झोला ठा के ना आई थी ना, माँ नै अर सब नै कह दे, अक माँ कई दिन हो गए मन्नै आई नै, अरे मन्नै तो अपना सासरे जाना है, अपना काम संभालना है, बात आड़े की आड़े खत्म हो जाएगी और तू अपना सासरे भी चली जाएगी। अर वे लड़ाई करेंगे तो इब? क्यों लड़ाई करेगा? कि छो छो में तो चली गई, फिर उल्टी आ गई। एक बात बता, चल वो तन्नै या बात कह देगा, जो उसका जवाब नहीं देवेगी तो बात आगे कड़े बढ़ेगी? या बात तो कहनी उसकी जायज भी है। इब तू खुद छो छो में बैग ठा के ना आ रही है, तेरा वो घर है, तेरा उड़ै हक सै, ठीक सै, वो हक तेरे तै कोई नहीं छीन सकता। वो एक दो बात कह के न रह लेगा। और मैं न्यू कहूँ हूँ, जब एक बोलता हो ना और दूसरा चुप हो जा, उस समय सबकी भलाई होया करे और बात उड़े की उड़े ही खत्म हो जाया करे। ठीक सै भाभी, तो मैं करूँ मेरा बैग पैक। हाँ, कर चालण की तैयारी। न्यू ना सोचिए अक ननद भाभी पे बोझ होगी। वो तक कुकर टेकूंगी मैं। मैं तो कोन्या। के करण लाग रही है? आ गए तुम? मैं तो आ गया। गलती बटेऊ की कोनी, छोरी की भी है। ये तो समझाया हूँ। फिर नू किस तरह हाथ क्यों उठाया फिर उसने, नू तो पूछो रे। हाथ के काम करण में नाटेगी, हाथे ठाओगा। एक बात बता, मैं तने कोई काम की कहूँ और तू ना करके देगी, तो फिर और के करूँगा मैं? तो फिर प्यार ते भी समझाया जा सके है, टाबर है वा भी, इतनी समझदार कोन्या। कोई गलती दोनों की सै, घाट अपने प्रीति भी कोनी। फिर भी राजी बोल के काम करवाना चाहिए। कोई ना, बात मैं कह आया हूँ, और प्रीति ने थम समझा दियो, मैं तो कहूँगा तो चंगे भाई ने मैं बोझ हो रही हूँ। मैं कहता थोड़ा ठीक कोनी लगूंगा। ना, वो तो मैं कह दूंगी प्रीति ने, बाकी चाहे कुछ भी हो, हाथ ठाणा ठीक कोनी। अरे झुंझळ में हाथ भी उठ जाया करे, हाथ ठाई कौण राजी हो है? नू बताओ, सुलझेड़ा तो हो गया होगा दाऊ ढाळ। सुलझेड़ा न के, मेरे कोर्ट में बात जाती, छोटी मोटी बात थी, कहा सुनी थी कि आपसरी की धणी बीरा की। घर का तो बेरा भी कोनी, मौसा मौसी न तो। तो जे टाइम पे सुलझाई नहीं जा ना, तो ये छोटी छोटी बातें कोर्टां में पूग जाया करे, बेरा नहीं लाग्या करे, रिश्ते टूट जाया। तड़का बटेवा होगा। अरे ना, इसके जो सूट सीमणे हैं, ल्याणे हैं, जो भी करणा है, तैयार कर दियो इसने, अर लेके जागा, घाल दियो। घाल देंगे। हाँ, वो कोई बात हो ना, तो मन्ने बता दियो उसे टाइम पे, दोनों ने बैठा के समझा देंगे। ना, नू तो मान जाएगी प्रीति का ओड़ा तो। अर नू घणा बटेवड़ा घर ना उड़ने भी किमे कोनी कहा करे, ना नू हो सके मेरी ससुराल में बेइज्जती कर दी। ना, उड़े जाके समझा दे, फिर आड़े कहने की क्या जरूरत है, दोहरा दोहरा थोड़ी कही जागी। हाँ, चल ठीक सै, कर ले तू तेरा काम है। के कर ल्यूं, गोस्टे लेके आने थे यार, सारे खत्म हो रहे हैं। फिर तू और भाभी चले जाओ, ले आओ। ये दोफारी की मत के जा थी, सांझ वाई देखूंगी। ठीक है। तू रात आइयो, हाँ? ठीक है ना? ठीक है बाबू, ध्यान रखियो। बस ध्यान सै बेटा, ठीक सै। राम रूम दियो बेटा, हाँ? ठीक है बाबू। नहीं पड़गी तेरे जी नै सिला भी। करवा के भेज दी मेरी। क्यों हो गया? के इस घर तै तने? के हो गया? फिर वे बात करण लाग रहे हो, नहीं, घर ते लिकड़ी ना और होगी तारी रामायण शुरू। कपड़ा प्रेस किए कही थी मन्ने, उस बात पर तू घुल के नू आगी, 1.5 महीने बैठ गई, ये भी उसे घर ते सरेगा तने। तो नू तो मन्ने बेरा है कि उसे घर ते सरेगा, ब्याह दी थी आधी वो ही घर है इब तो मेरा। फिर इतनी सोचो और तो तू इतने दिन रहे कोनी और रहे। तो छो छो में आगी, के बड़ी बात होगी, अपने घर ने तो आई थी, किते और थोड़ी थी। मैं बताऊं, मेरी इज्जत ना है तो तेरी भी इज्जत कोनी, मेरी बेइज्जती करा दी तने उरा थारा गाम में। की बेइज्जती करा दी? किसने बेरा की लड़ाई माच री, किसने भी ना बेरा इस बात का? सारा तो बता दी तने। कौन कहा आपने? मन्ने माँ कही थी, नू बोली बेटा राजी खुशी रहा करो, गुलाई लड़ाई ना करया करो। माँ ने तो इस बात का बेरा है कोनी, बस रीना भाभी ने बेरा इतनी है। सुधी ना, अब वैसे तो भाभी लुगाई का बात पचा कोन करे। के तो तेरे भाइयां में इज्जत रहेगी मेरी। तो मन्ने भाई तो बताइए कौन से भी। इब लगाया करता ना जीजा जीजा, नू बहन चो पूरी सेवा करया करते। अरे इब सेवा तो इब भी करे है, इब के कमी काढ़ी सेवा में? आगे ध्यान रखिए। हाँ ठीक सै, आगे ध्यान रखूंगी। ये भड़को मत ना, चलो घरां। डेढ़ आदमी सा, कपड़े प्रेस कर दिया, के जोर आओ था तने तो बता। कर दूंगी, देवता ही प्रेस। चल गाड़ी में पड़ ले, 1000 रुपया का तेल लगवा दिया तने, कह दिया तो फिर वाह लगवा दिया तेल। ऊपरली साइड चली जा बुआ, तू चलाओगी। मैं तो पागल हो रही तेरे गेल गेल। अरे। क्या हो गया बेबे? दिखता कोनी, उल्टी पड़ा है। हैं? खुशखबरी है के? खुशखबरी है तो कोन्या, खबरी तो दुख भरी है। हैं? इब नरी तो बाथरूम में गरल गरल गिर गई, बाथरूम तो अड़ती आई थी और पड़ गई बता। तो उल्टी पड़े जब दुख के होया करे, ये तो खुशखबरी की उल्टी होया करे। खुशखबरी वाली कोन्या, ये समोसे वाली उल्टी है। समोसे वाली? समोसा खा लिया था, खाया पिया ना पछतावन लग गया। एक समोसा खाया? एक तो छोड़ा था, सात समोसे मंगाए थे, छह तो जा लिए थे भीतर में। मैं सोची फिर यो एक नाराज हो जाएगा, अब मैं क्या खातर छोड़ दिया, मैं क्या अच्छा ना लागूं था इसने। मैं फिर वो भी खाने की कोशिश करूँ थी ना, सारे गेले लिकड़्या ही बता। तो इतना ऊपरा तली खागी तो उल्टी लागेंगी तेरे, और क्या होगा? ऊपरा तली देख कई चीज मिक्स ना करी मन्ने, मन्ने सिर्फ समोसे खाए थे, वे भी उल्टे पड़ गए। यो जो तेरा जेठ सै ना, खप्पर भरण आयो, इसी दवाई दिवा कर ल्या रहा है कि मैं पचा ही नहीं मेरे भीतर में, हैं? भीतरला सौदा सारा कमजोर कर दिया कती मेरा, किम्मे भी तो ना पचता। तो पचण की ढाल खाया कर हिसाब तै, नू ऊपरा तली खागी तो उल्टी लागेंगी तेरे। ए भी यो खाण पीण का ज्ञान तू मन्ने देवगी के? तेरा आप खाया पिया ना लागता, हैं? को लांबा ठाडा आदमी कंधा भी सुथरा लागे। तू अपना ज्ञान ना अपने धोरे राख बेबे, तेरे पे आजमाइए इस ज्ञान ने। बेबे, मैं ज्ञान कोनी देंदी, अगर तेरे ये लक्षण रहे ना तो किसी दिन तेरा जी लिकड़ जाएगा। ये सात समोसे हम पूरा परिवार धाप जावे और तू एकली खागी। खुराक होया करे माणस की अपनी, ठीक सै, किसे की एक रोटी की हो, किसे की 10 रोटियां की हो, मेरी सै सात समोसे की खुराक बता, हैं? तू मेरी सेहत कानी ध्यान देण लाग रही, तू नू ध्यान दे ना, के बेरा समोसे गलत तेल में बन रहे हो, के बेरा खराब आलू उसके भीतर घाल राखे हो, हैं? यो भी तो लगा दिमाग है। मेरा तो दिमाग उस डायरेक्शन में घूम रहा है, चाहे तो तेल खराब था उस हलवाई का, चाहे आलू ए खराब हो रहे थे। किम्मे खराब ना था, मन्ने भी खाया था समोसा, मेरे तो उल्टी ना लागी, तेरे क्यों पड़ी? तो तेरे समोसे अलग दुकान पर आए पाओगे। मन्ने तो सात मंगवाए थे, सातू मेरे पेट में, ये थोड़ी शांति ही हुई है मेरा। हाँ, तो बाहर लिकड़ गया नहीं सब किम्मे, शांति होगी। तो एक काम कर, चल रसोई में चल के ना, अरे एक कटोरा हलवा बना मेरे ती। भीतरला खाली हो लिया ना सारा, किमे तो चाहिए ही वे। आए घी का भी नाश क्यां तै करे है, जब उल्टी फेर पड़गी तो? हलवे तो थोड़ी बनेंगे, वो तो जीभ पै धरया न्यू गरल दे ही भीतर आ जाएगा। समोसा तो चबाणा पड़या करे, हैं? अर घी बहुत बढ़िया डलता, तू कने धर राख्या मन्ने, वो घी यूज करिए, हैं? अर सूजी अर चून दोनों का मिक्स करके हलवा बनाइए। चल। तू कोनी माने बेबे। और चाल, खत्म हो लिया ना पेट में सब किमे। के बात, के चिंता में बैठी सै? के चिंता में बैठी है, मेरी माँ आली याद आ गई थी मेरे तो। तेरी माँ आली? हाँ, बाला न्यू बोली मेरे पेट में दर्द रहे है। अर न्यू बोली कदे उफारा आ जा है। अर बोले कदे जम्मा न्यू भूख ए कोन लागे। माँ, मेरी माँ को हुई थी भाणी या तकलीफ। को खाणा पीणा तो होगी के? खाणे पीणे के वा करात करूत कोन, का करें के वा, थोड़ी थोड़ी न्यू जरोले सी चाली थी। अच्छा, वो जनेऊ का जो आगर वा? हाँ, किसी जनेऊ, उसका तो जेवड़े कर लिए थे जान ने मेरी माँ के तो। अच्छा। अच्छा, पेट भी सूज गया, रसोड़ी भी लिकड़ी, के बा के दिहाड़े होए थे। वा चिंता सी हो रही थी मन्ने तो। छोटी नहीं सोचनी चाहिए बीमारी ने, मैं न्यू कहूँ सूं। या बात तो ठीक है, पर इतनी पुराणी बातां ने क्यों उठा के ल्यावै सै तू? पुराणी तो न्यू सै नहीं, मान ली उस तरह कोई बता दे भाई मेरे न्यू तकलीफ हो रही है, तो मैं तो या शिक्षा दूंगी। देख भाई, पहली बात थी न्यारी, डॉक्टर डॉक्टर कम होया करते, घरां ठीक हो जाते, कोई पेट दुखदा बोले फाकी ले ले, सिर दुखदा बोले चाय घूंट बना ले, पट्टी बांध के सो जांदी। अर इब थोड़ा सा हो सै डॉक्टर के चले जा सैं। तो वो ठीक रह सै, ना दिखाओ सो तकलीफ आवे सै। पहले तो राबड़ी लास्यां ठीक हो जांदे। मैं न्यू ही कहूँ सूं ना, बीमारी ने छोटी नहीं समझनी चाहिए, दिखा के ल्याणी चाहिए, मैं तो या कहूँ सूं। और जब ज्यादा हो जाए तो मरी पंडा छूटे ने। आजकल आदमी कह दे तो लुगाई कोन माने, लुगाई कह दे तो आदमी कोन माने। बात तो स्याणा ठीक कहो, कहण का भी धर्म कोनी। धणी बीरां की कोन बणदी आपस में, वे चांचली जोड़ी राखे सैं, शिक्षा किसने देंगे वे? आजकल शिक्षा की बतावण की के जरूरत है, कंप्यूटर आला भर का काम हो रहा है। देख, टेम तो पहले डाई बढ़िया था, देख कितना मेल मिलाप हुआ करदा। म्हारे बरगी गित्तां में जाया करदी, थारी माँ और ले जांदी तो कसूती इज्जत करया करदी, बहुआं ने पीढ़ा दिया करदी, बहू सासुआं पां दाब्या करदी। अर इब आली कह दे तो देख, न्यू जाड़ी सीठने मार के जागी। देख। कोई झुकणा क, पां दाबणा क, कम है कोनी, देखण के बखत आया सै। 50-50 आदमी। हाँ। एक हुक्का फेर फेर के पिया करदे। सही बात। इब को हुक्का, पहली बात तो हुक्का पाइए कोनी, हाँ। पाओगा तो एकला पींदा पाओगा। एकला फिर बने कोनी, वह तेरहवीं बात काढेंगे। बुढ़ापे आली बात बतावे है, छोटनी है, समझे कोनी उन बातां ने, लड़ाई मचेगी। फिर न्यू कहेंगे, उड़े बैठ्या ही क्यों था, ताऊ धोरै गया था, उड़े क्यों गया तू, फलाणे के क्यों गया? और अपने वर्गा न्यू कह दे, बालकां ने चाचा ताई रोटी बना रही थी, उड़े खा लेंदे। कोई कहंदा उनके ना जाइए। दूसरा के बालकां का मार भी देंदे, तो भी कोन बताऊंगा। दूसरे कोन समझ्या करते, अपने समझ्या करते, जिद मारे। अरे बालण तो दबड़ का दे ना, तो भी सर पर चढ़ जाएंगे, आण के म्हारा छोरा ने क्यों कही भाई इतनी? ना, ना स्याणा, छोड़ जिक्र इन बातां का। आजकल तो चालते बालक न्यू बूझ ले ना, हाँ रे, किसका है बेटा तू? क्यों? तने के मतलब सै, किसे का हो? मैं के बताऊं, दुनिया के संस्कार बढ़ते जा रहे सै इब। उसा टाइम फिर भी आओगा के? ना, इब के आओगा? ओहो। ये बात। दूध गरम धर रखे सै, और वो दूसरा आँच कोन लाया, मलाई देखो लिखा। लिकड़ तो ना गा सै, तेरा तो रोज का यो ही काम सै। लिकड़ जा तो शर्म भी आओगी। पड़ोसी बता दिया ना, तेरा दूध लिकड़ गया। तो पड़ोसी किलकी मारेंगे तने कि भाई तेरा दूध लिकड़ गया, अच्छा लिकड़ गया तो। ये तो गाम ने तू सुना देगा। देख ले फट दे, हाँ। बोल, इसके कोई बात भी ध्यान में कोई नहीं रहे। कोन पट्या मधु है? हाँ माँ। हाँ बेटी, मैं तो बेरा ना तो बावली मैं होगी, अर बेरा ना जान करे बना रखी मन्ने तो पागल। के बात होगी? आए 6-7 दिन हो गए, और जद भी संभालूं ना दूध है, आरा लाण खातर मलाई कोन पावे। मेरे विचार में बिल्ली हिल रही है, और अशोक ने कह के मरवानी पड़ेगी। अशोक बिल्ली ने छोड़ा ही कोनी। माँ, मन्ने बिल्ली बड़दी लिकड़दी देखी तो ना है, और तू न्यू कह सारी मलाई खा जा है। बिल्ली नहीं देखी नी बेटी, त्याग धणी है ने, ये भी सही खसिया राखे सै। उस तो दूध तले तै आँच छोड़े ने, और बेरा के है, तसल्ली के है अणकी भी। सही। तार के खा जांदे हो। हाँ, कोई सा भी खा जाता होगा, के भरोसा किसी का। हम तो निगाह राखो कोन बेटी, मन्ने बैठना पड़ेगा 2 दिन रुखाली। माँ, निगाह के राखे, 24 घंटे उस दूध धोरे तो कुकर रहा। आए, तू न्यू बता, मलाई भी ना आई, न्यू कहा टिंडी कड़ता होगी, या टिंडी नहीं आओगी, तो हाथ फेरी रोटी किस तरह खावां बेटी? इब दूध मोल ल्यावांगे, घी मोल ल्यावांगे, न्यू ओडड़ परिवार में के पार पड़या करे बेटा? ना माँ। फिर? धीणा तै काम चाल्या करे। और फिर ये रोले करा तेरे बाबू न्यारा, न्यू कहा, इब भी कहता, सौमा होता, तू संभाले कोनी, फिर बालकां ने रोले करेगी। मैं बोली, रोले करण की रह रही सी, के करूँ? दिमाग भी मेरा भी तो हो रहा है ना, ध्यान कोन रहे। जे बखत आँच ला दूँ, तो ताता दूध में बिल्ली मुँह दे कोनी। क्यों ठंडा हो जाए, जिद्दे खा सवा। इब के बेरा बन, के करूँ? इसे जाली लवाऊं के, मैं देखूंगी। और तेरा निगाह चढ़ जाए तो बताइए बेटा। ठीक सै माँ। और के, कोई ईंट आंट ला के और काबू साचा करूंगी और के करूं। ठीक सै माँ, लत्ते एक तह करण लाग रही थी, कर लो। कर ले बेटी, मैं तेरा और थका दिया बता। बातचीत में भी भागवत, बालकां नै के बेरा बता ले। ओड़ में स्याणी सोती रही, मेरे भोगने फुट रहे हैं। दूध में दाऊं ताता कोन धरूं, संभालूं कोनी। है ना, वो सोच करवा दी बहू ने। एक गोष्ठी लाए हम। हाय माँ जलगी। माए। रीना। ये वो तरडे ला जीभ पे। बावली से क्यों रहा है? जलगी। तो जीभ पे तरडे लगे रहे, कहते, क्या हो गया? मिर्च खा गई होगी? तो ये न्यू क्यों रे बावली भुंडी लागे कोई आ जा तो? इबे मेहंदी लगाण भी कोनी, ना कोलगेट लगा सकती। तो होया कैसा है? वो ताती मलाई घणी थी, दूध के ऊपर वा खा गी, जीभ जल गई। अरे तेरे घर दा खराब करूं, मैं न्यू कहूं बिल्ली आ गई के। देख ले मधु, ए। ये सवा बिल्ली। बिल्ली के बोक बिल्ला है तो। हाँ। है क्यों रे लोरी से? तरडे ला देश बिना का करे तरडे भी आवेला। या गुद्दी में गेर दे। जीभ पे तरडे लागते होंगे। रुक जा, पानी हाय ना भागे। ए, तू मन्ने क्या देर मैं घाल के दे दूं थोड़ी घणी बेटी, तू तो सारी समेट जैसा न्यू भी खाए रहते नहीं जूं। और क्यूकर खाया करें? हाँ, तो चोरी का धन से नहीं हो। आंगली लागन तो देखी थी, जब ताती कोन लागी। हाँ। जीभ के ऊपर धरी, जब फूक करी कती। बता दे, सारे मुंह पूंछ दे है। बेटे ने कह देने कि डॉक्टर के ले चला, वो फुहारा हमारे घर ना। हाँ। जीभ पे वो जलन पाछे, उसे आराम लाग जाएगा, बुलाना पर माँ। ये तो ये बेटे ने तो मैं बुला दूंगी, फिर तेरे फुहारे तो क्या होगा बेटी, पाइपलाइन जुड़वानी पड़ेगी तेरे तो ठंडे पानी की। अरे अशोक है। अरे बेबे, जै तन्ने किमे खाणा ही है तो बता के खा लिया कर, न्यू लुक लुक के खागी तो जीभ ए जलेगी। तो लुक के खाण आला कौन सा मतलब होया? घर के घर में मैं खाऊं तो मैं चोर थोड़ी हूँ। बेटी तू चोर तो कोनी। हाय, मन्ने कई दिन हो गए कहंदी, ये दूध, ये मलाई कुण तारे दूध पर तै, मलाई कुण, तन्ने एक दिन भी न्यू कोनी बताई, मैं खा सूं मलाई। हाँ, पर माँ वो हाँ, अरे, किंगरे, पूरा। हाँ। मैंने को तेरे में मलाई बिल्ली खास है। यो दियो, यो रे बाहर बिल्ला। यो रे, न्यू कह सै जीभ पे तरडे ला दे, और तेरे बेटा ने कह दे, बोले, फुहारा भरवा ले आवे। फुल हो गए जीभ के। नहीं, चंडाल के काम इसके नर बैठ के। दांत काढ के दिखा। बावला सा तू। सासू की। अरे, मैं नहीं कुछ हूँ। नर भाग तू। कटवा दे रांड की, सही रहेगा। को बोल लगी, को चाल लगी, बढ़िया हो जाएगा। अरे, बोलने चालत कौन की गिटत से, अणमित्या। ये पट गया मेरा। हाँ, कोई लिमिट हो से। कैसा है? न्यू कह, मधु है, जीभ पे तरडे ला के, क्यों इसके बता के पाम हो रही है? लेता हूँ, घेर लेता हूँ, घेर लेता हूँ। अरे नर भागे। अब बाबू आवा, साहब। सरनी भी गए, बरनी भी गए। बात क्यों बड़ा के रोला कर रखा है? के मेरा जी जो असन रहूं उसमें तो। बाबू। मलाई खा जा है बहू रोज की, और मैं रोले करूं पड़ोसिया ने। मैं हमारी मलाई कड़ जा से, और वा ताती बळदी मलाई खागी, अर जीभ का आगे फैल ले, अर मन्ने न्यू कह सै तेरे बेटे ने घाल के फुहारे लुआ दे कर। तेरे फुहारे तो के होगा माँ? तो बेटा ताती बळदी क्यों खाती? ठंडी ठंडी खा ले रे। हाँ। एक बार हाँ, तो मलाई खाणी जरूरी से के? मैं कोई रांड ना काट दो, तने अपने भी खा गया। रागली का मन कर गया, खा लियो, के बिगड़ा से तो बता? रोज का के, मन तो मेरा भी करे से। मैं खा जाए तो तारे के क्या होगा? थोड़ा घणा जोड़या करे लुगाई। मेरी बात सुन। खाणा खाणा कोनी होंदा। ए माँ, तू जोड़ दे, तू घणी ऐसे जोड़। बाबू ने न्यू बता दे, लुगाई चटोरी तो होया करे है, फिर इतनी ना होया करे है। हाँ तो ठीक से, ताला ला दे मेरे मुंह के। ठीक से। तू बोलो ना। बेटी ताला कोन लावां, और ताला लाओ भी कौन गा, मैं जीण लाग रही। फिर मन्ने कह दिया ना तो मैं घाल के दे दूं, मेरी बेटी ने मीठा मिला के दूं और बोल। और तन्ने देख तावड़ा में सबड़ के मारे हैं, थोबड़ा बळ गया ने। क्यों तो मकाउस बोड़िया ने? अरे खाया से किते बाड़ में तो कोनी गेरया। मैं या बात कोनी कहंदी स्याणा, खाया करें से और खाएंगी तो कमावेंगी। मन्ने को छाती पे धर के ले जाणा ने, फिर खाण का भी हिसाब होया करे से। एक तो न्यू कहा रे चूरमा चूर लिया भी सारे जने खावां, जे स्वाद लाग गया, सारा जी राजी हो जा। और एक एक ली ने गफ्फे मारी जा, फिर पेट का बांधी हांडे, कदे चादर, कदे जेवड़े, माँ मेरा पेट दुखे से। तो न्यू कह रणमीत्या खागा ने, वो भी सेध्या करे से। तो सारी रणमीत्या ठावड़ा भी सेध्या करे से। सारी चीजें की मौज से, खा लेण दे बालकां ने। माँ, मैं समझ गई तेरी बात। आगे ते ना तेरे धोरे घलवा के ना खा लिया करूंगी। बेटी, अपने गट्टा तो कोई नहीं खाण का किमी। और ना मैं तारा के ताला रख दी। अरे, इब तो कोई समाधान होगा, मैं को ले जांदा डॉक्टर के। कदे तूने सोचा डॉक्टर के ले चल लगा है, हैं? अरे, बहू रूखा कोन लागे बेटा। दिखा ले बेटा। मैं दिखा ले आऊंगी। सुसरा वो रूखा पड़ जाएगा जिसका या लागेगी, हाँ। ओहो। क्या बावली बात करे करे सारी बार? माँ, हाँ? मैं इधर दवाई धरी हुआ, छाले वाली वा लगाऊं। ला दे, हाँ। ला दे, न्यू करे बेटा, तू एक काम कर, इसका मिर्च लगा दे थोड़ी सी के। क्यों तू भूल लग रही इतना? आजा, लगा दे। या तो न्यू भी बोली से। ना, इब डटिया। देख ली। अरे बोली से, कोनी घणी स्याणी, जे स्याणी होन बेटा, तो न्यू थोड़ी खावे या। हैं? और तू सारी आने, तू सारी हाण कड़ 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 करी जा सै।